टंग रही, नीचे ना निकली जाती। हाँ, भूंडी हो जाती तो ले। ये तो तेरा रिश्ता पक्का करा कि मेरे तो सूर सीख ले भूंडी, या के पायां तळै दब्बै सै। और है ना, गोद में चीनी घाल के लेगी थी, पकौड़े चिपट गए। हाँ, चीनी का के करै थी? आग लाग रही तेरा, इतना मीठा ना खाया करते, शुगर हो जाएगा। कितना ना मैं औरती में, तू पूड़े दे दे, यार इनका के करै थी? चटनी बनाने की तैयारी करूँ थी। अच्छा। पूड़े, पूड़े, एक आधी बार रोटी खा लिया करे। माँ तो है ना, रोटियां का नाम लेकर सारा मूड किसी तीसी मत करया कर, या बता दी है। फिर बेटी एक आधी बार तो खा लिया कर, इब तन्नै नू बेरा इब आगे के बेरा तेरी सासू तारण दे ना तारण दे। ठीक है। खोल कर हाँ, देती। वरना या खोल ना करे कि मैंने मेरी बेटी पूड़े खा, इन डाल के बेरा अगले नाट जाते, फिर मैं के करूँ? खोल क्यों ना करी? तू न्यू बता दे ना। नाट जा फिर, अरे। तू न्यू बता फिर। नहीं, बाड़े बिठाए रखूं के? देख, काम में मैं कवाण दूं ना, किसे का आऊं जाऊं मैं ना, गैर में चालूं ना, घर ते मैं गेरूं ना, सारी शर्त अगले की चालेंगी, पर भला पूड़े की तो मेरी चलेगी। बेटी ना नब्या करे, ठीक, कौन कढ़ाई चढ़ाए रखा तेरे ओड़े? के बेरा किसी खाण दे के ना खाण दे। रोटी पोवे जिब भी तो तवा चढ़े है। चार पूड़े और मैं तार लूंगी, मेरी सासू ने कह दिया, म्हारी आप खा लेगी, आप तार लेगी। खा तो लेगी, मैंने खोल ना करा कि तेरी सासू आगे, ठीक है? मैंने तो इसे पूड़े खाए थे बेटी, जब तू पेट में थी, और तू होई है ना, जबकि पूड़े, पूड़े, पूड़े। फिर? आड़े तो मैंने तेरे नभा दिए पूड़े। लत भी तो तन्ने लाई, पेट में थी जब फल खाती, जूस पीती, बाजरे की रोटी खाती, तो फिर मैं भी खाती। नू मेरा तो तू भी नू ए खागी। बता। ये लामी लामी भाषण मत दे, तू पूड़े तार रही है के? पूड़े तार रही सै, तार रखे सै। करना हो रहा है। तार रखे, मेरे बेरा सा आवेगी, तेरी कोना बन जाए। हाँ, इब्बे तारे थे। ए ले, दाब रखे थे, मन ठंडे ना होएंगे। फिर के मैं लाण लूण का कोनी रे? चटनी बनाऊं अरी बे। पहले टूकता मेरी अपनी माँ ने खवाऊंगी, लाडली ने ले। देखा, उड़े मेरे याद भी आओगी, सासरे में जाए पीछे। किन्ने खवाऊंगी पहले? देख रही, अब तो आवे ऐसा। अम्मा के मलाई का नहीं बनाया? ए बताओ फिर चटनी बनाऊं अरी बे। बनाइए। ए मेरा बाबू आगा जब चार ठोकेगा तेरा जबर। पूड़े तो नुए खा लेगा, खांड गेर लेगा इसको ऊपर का और के करेगा? ये देसी करे जाइए। अच्छा चूरमा गाड़ के दिया कर, तन्ने बेरा तड़के शाम ताई कितना ट्रैक्टर चलावे है। बनांदी नहीं मैं उसते, इसी काम करे तो उसने मैं सूखी रोटी दूं सूं। बस तू मेरे पूड़े तारे जाया कर। और चक्के में करे जा। खा। और करे जा। खा ले, तू मन तो खा लिए थे। आई माँ, एक बात बता। हाँ। सच्ची न्यू सासू न्यू नाट भी जाया कर और पूड़े ना तारने। और बेटी, इब अपना तो खुद का घर सै। हैं, इब आगे के बेरा किसे दिमागी पावे। ये भी मैं घणे खा जाऊं तै। रोटी खाण सीख ले बेटी, रोटी खाया कर। ठीक है, इब ना पूड़े तने ओड़े मल ले और रोटी भी ना खागी, फिर कुकर रवेगी। चक्कर आवेंगे चाल दिन। तू न्यू सोचती हो ना, अक इन्ने फेंक दे पूड़े ना, तो ये मारूं फेंक के ना, मन्ने खा लेंदे शांति तो, ठीक सै। ओए बेटी, तू तो कती बोलने ना देती, खाण ते तो बना रखे सै। तन्नू मेरा कितनी खूब बात हो रही सै, फेंक दूं। उसके जाएंगी जो पूड़े तार के देगी बस। मन्ने तो इब कर दिया रिश्ता पक्का, ठीक सै। इब तू जाण अर अगले जाणे। न्यू कह देना जब अकता नहीं सै, बोले अगले जाणे तू जाणे। और तनी बड़े मुंह कर रखो, जो लाडली बेटी हो ना, माँ बाप खोल करया करे, अक भाई म्हारी या चीज नहीं करेगी। देख ले, वो बतेरा का के करे, म्हारी गोबर नहीं करेगी, म्हारी पानी नहीं भर के ले आओगी, म्हारी चूल्हे पर रोटी नहीं, उनने भी तो सारी खोल कर दी। उनकी छोरी किसी घर में है, तेरा तो मेरी सब बढ़िया घर टोह रखा सै, ठाडा बेहोश अगला का, ठीक है, कच्चे काटेगी, मौज मारेगी। स्कॉर्पियो में हांडै वा, हाँ, दिहाड़ी करती हांडै है वा, तू तो के कह देगी। तना तो ताणी उतार दे, ठीक सै। ताणी सै, ताणी सै। इसा घर बार बार मना मत ले, जिसा मन्ने लाया जाकर देखिए। पूड़े खा लेंदे। पूड़े खा लेण दे। हाँ। अड़ ने भरिया के बरा ने बगी कना। मेरे तो मौज हो रही तेरी। ले कम्मी। हाँ, हे रेखा। हाँ, माँ। धोए ना बेटी? ना धोए माँ, इसका रह रही है। आए। हाँ, माँ। एक बात कहूँ? हाँ, माँ। बुरा ना मानिए। ए माँ, तू नहीं बता, तेरी बात का बुरा मानूंगी मैं? अर मन्ने आवै तो सै हरकत। तू न्यू बता, इत्ते जब तो गोल मटोल सी थी। हाँ। अर इब कते तेरे मुंह के भी हाड लिकड़ गए, हाथां के भी लिकड़ गए रे, घणा ही ढीला सूट हो गया तेरा तो। माँ, सारी हाणा तेरा बेटा न्यू कहे, घणी मोटी है, घणी मोटी है, जा ते मका ले थोड़ा, हाँ, ये भी बावली, खाते पीते घर की मोटी होया करे। के बताऊं, इसने मैं रोटी ना खाती। कि मैं बात हो वा बता दे, देख मैं तो खुद कुछ कहती नहीं। मेरा बेटा कहता हो कि मैं तने घर में ना मिलता हो, बेटी सौ बात होया करे। माँ, ना तेरा बेटा कुछ कहता, अर तेरे जैसी तो सासू, आ बात सै अक मेरे लायक कोन्या, मन्ने कोई कुछ नहीं कहता, अर ना इस घर में किसी चीज की कमी। बेटी, वाए बात सै, बेशक कहे जा तू, मैं न्यू की न्यू सूं, माड़ी तो तू घणी हो रही सै, हमने लजावेगी तू, घरां जाएगी ना, जे तेरी माँ न्यू कहेगी, सासू ने दुखी राखी होगी, मेरी बेटी सुखा के गेर दी। बेटी बता दिए, जी ना लाग रहा वा बता दे, घरां फिटा ल्यावेगा सूरज। ना माँ, इसी कोई बात ना है, मेरा खूब जी लाग रहा है। चोखा बेटी। हाँ। वाए बात सै। थोड़ा फर्क तो होए सै नई नई में। जा, मैं सुखा दी। ना माँ, मैं आपे सुखा लूंगी, रहने दे, तू दुखी मत हो। इब इसने के बताऊं, अक मैं रोटी ए ना खाती, हैं? 6 दिन हो गए मन्ने रोटी खाए, अर मैं तो कती ए ना किस्तां पे सांस लूं, चालती ने भी चक्कर आवे है। पर वा बात है बेबे, कहत्या ने भी शर्म आवे, के कहूँ मैं, मेरे तो कती मरण में जी आ गया। आए, यहाँ सही उतर जाएंगे गुलगुले। ले, चढ़ा लियो तेल। माँ री। हाँ बेटी। के करे है माँ? ए बेटी, थोड़ा गुलगुला का चून भी सै। ओ, जी सा आ गया। भैंस ब्यात आ रही सै ना। अच्छा। अर तो देखा, चोखा कर देगी। 15 एक दिन रह रहे सैं, गुलगुले बना बना के दूंगी बेटी। रोज ना माँ? ए रोज गेरूंगी बेटी। ए माँ, जिब तू रहण दे, ये तो मैं तार दूंगी। तू तार देगी बावली बेटी? क्यों? मैं तो हम ढासर तन कड़े तारने आते होंगे। मैं तार दूंगी। ए माँ, मन्ने सारी चीज आवे, मेरी माँ ने पूड़े, गुलगुले, सब कुछ सिखा रख्या, पकौड़े, सकौड़े, बर्गर, सब कुछ। तेरा जी करे ना, वो एक मुंह मत काट तू, सारी चीज बना दूंगी मैं। नहीं बेटी, वा बात सै। और तू देख। इसी तो बात तो ना, तू तार देगी तो मैं ते गैस धोरै खड़्या होणा मुश्किल हो जा सै, बाहर आ दे होगी, पां दुखण लाग जा सै। ले तो तार दिए ता तू। ठीक सै पर माँ, और तू न्यू बता, बहू क्यां तै होया करे, जब तू ये काम करेगी तो मन्ने बता धोकण तै ही ल्याई थी। ए बेटी, वा बात सै, तेरे के सारा काम ब्याह राख्या सै। न्यू मैं मानती कोना, यो बहू करेगी, मैं ही करूंगी। हाँ, घर में जो काम पड़्या दिखे ना, वो मेरा करने जी करया करे, बेटी टूट जाएंगे, जब सेवा पाणी कर लिए। बस माँ, तू इतना करे जा, दूध धार अपना संभाले जा, घी का संभाले जा, और सारा मैं अपने आप कर लूंगी। ले तो मेरी माया, चढ़ा ले तेल। ठीक सै माँ। अरे, मैं धो ल्यूं हाथ। धो ले माँ। चोखा बेटी। अरे, तार कै खुआ कै आई भैंस ने। हे भगवान, जी सा आया। इब जी में जी आया है। इब तो कती छक के खांगी। वा बात सै, पूड़े ना है, तो गुलगुले तो हैं। जीण जोगा तो होवेगा। अर वा बात सै, बे 15 दिन तक कती टेंशन नहीं रहे। इब रोटी तबे मन्ने अच्छी लागती नहीं। कदे वा बात सै, जन्म लेकर रोटी खाई ए कोन्या मन्ने तै। अरे न्यू क्यूकर कहूँ सासू आगे कि भाई मैं पूड़े खाया करूँ, रोटी ना अच्छी लागे, के बेरा बेबे अगली के कहवे, के ना, इनके परिवार का मन्ने बात अच्छी तरियां बेरा भी ना है। ले तेल चढ़ा दूं, सबसे पहले मैं खाऊंगी। ये भी ले तावली तावली तार दूं। और मेरे तै के डट्या जा रहा है, मैं तो पहले खाऊंगी, कदे मेरी सासू ना आ जाए। भगवान, इतने मैं खाऊं ना, मेरी सासू भीतर रहे। और दोनों भी कुकर दूं। ध्यान से गुर्दे के रखना पड़ा मुझे। वो तो ये ताजी। हाय बेटी। हाँ माँ। के मुंह सा चल रहा है? ना माँ। ए, चल मैं देख। ए बावली बेटी, झूठ नहीं घाल्या करते। दूसरी बात, ये डांगरां का तून सै, कदे तू खावे? सुने, मन्ने ते न्यारे तार लेगी के, जब तने खाने हो तो बेटी। माँ, मन्ने ते ज्यादा कर लिया था, मखा ल्या न्यू देख लूंगी कितना गुड़ सै, कितना ना। ना, ना, यो डांगरां का चून सै बेटी। ठीक है माँ। खाइए ना, दूसरे तार ले जी करता होता है। ना माँ, कोन्या करता। मैं सत ये तारूं हूँ। मन्ने इसी लागी जणू तो मुंह में खावत थी। आए, या तो जब आ जा सै, बता के करूं, खाऊं तो सूं, इसने के बेरा, के कहेगी या, अक भाई रोटी खाने की माँ ने सिखाई है कि ना सिखाई, पूड़े और गुलगुले सिखाई। अरे भगवान, कदे आ ना जा। पर अपना पेट भरूंगी, 4 दिन बेरा पड़ जाइयो मैं। और मैं न्यू कै दिन ताई लुक लुक के खांगी, बता। और बेबे पेट तो वा बात सै दोनों टाइम मांगे, कितना तो काम हो गया है। आई ले, थोड़ा सामर दूं कि दादी तो सामर के बिना गई है। और एक दिन बिना सामर हुई ना, न्यू कहेगी, खोना सामरी, हम भी ते पोछा झाड़ू करके ने खाट बिछा के ने जब सोवे हैं, और मैं तो कभी चालते, ओए, आई गुलगुला, आई इसका तो नरा ए तूड़ा लाग रहा सै। आई और तो ना देखूं, आई और तो कोन्या, पर इसने क्यूकर खाऊं, नरा तूड़ा लाग रहा है कतै। ये बेबे चक्के में लाग रहा हो, पर वा बात सै तड़के खाया था, देख ले, वो डाना हो गया। आज ना जागी किधर दी। आए और देखूं किते पास जाएगा जा। ये मतलब एक भी कोन्या, दूसरी में देखूं। मैं भी कोन्या। अरे भी एक में के काम चलेगा, चलो एक तो पाया जो भी इसने तो खाऊं। आ गया ना कोसा जान पाट गई। अब तो देखिए मन्ने दूर के सुनाऊंगे। अरे तो नजर के जाएगी किधर दी किधर। अरे मैं चाहती भी नहीं कोने, एक और छोड़ दे। बता के सारे खाया कर। एक परात ले आई थी, दो चार छोड़ देती, मेरा भी काम चल जाता। या मैं ऐसा ना बे सुनती कोना, ना तो मैं इससे न पटा लूं। अक बेबे पांच सात छोड़ दिया कर, मेरा काम चल जाएगा। पर ये भैंस भी है ना, इनके परिवार की तरियां भी बैरन हो रही सै, सारे खा जाएंगे, यो बेरा नहीं कुण में क्यूकर रह गया। चलो, यो तो रह गया। तो मैं तो सांस में सांस आया ही, एक गिलास पानी पी लूंगी। चलन का तो रहा होया। हाँ, सांभर दूं, ना तो कोई सांभर के ना आई। हाँ यार, सांस में सांस। अरे छोरी। हाँ बाबू। तू आड़ै क्या बैठी है? और कित बैठूं बाबू तू? ओ बटेऊ गाड़ी में बाट देखणा रह तेरी। बाबू जी न्यू बता, और दो चार दिन की कह दे, फेर आ जागा लेने। नहीं उठती के मैं थारे तै? क्या तो कह दे दो चार दिन की? तू तो तान का लाग रहा है। बड़ा घर में संभाले। बैठ जा बाबू, आ जा। मेरा कोना जाण ने जी करता। जाण ने जी ना करता? हाँ। अरे तेरी कत्ता जिंदगी कट जाएगी। फिर के मैं बूढ़ी होगी? हैं? ये बता डटण की सूं मैं। सुना के? हाँ, क्यों छो हो रहा सै? ले बेटी। ओ, बटेऊ बाट देखणा रहा गाड़ी में। मान दिया है के उस तई? दिया मैं तो। मेरे नाम की भी। तेरे नाम क्यों दिया? अच्छा। इसमें के रोक दिया? भगवान। इसमें के रोकू थी? पूड़े घाले सै छोरी ताई। पूड़े? ओ बाबू, मेरे पूड़े, मेरी जान। नहीं, जितना रही तू रब तक है। आके यो टिप्पण लूंगी, यो टिप्पण लूंगी। और रेखा ती लिया था टिप्पण मन्ने इतना बड्डा। ये म्हारी बेइज्जती कराण ला रही है कती। बाबू, बेइज्जती क्या होगी इसमें? आए? हैं? कुछ नहीं बनाते तुम उड़े घरां। बाबू, उल्टी बात तो ना मत करे। मन्ने के बेरा ही बन का किसा स्वभाव, किसा परिवार है। मन्ने सोची कि कसार घाल्या होगा। कसार कोन्या। कसार मन्ने तो अपने पूड़े घलवाए हैं कि मैं दो चार दिन की तो तान बाजेगी। तन्ने तो न्यू चाहिए अक एक टिप्पण और भर दे, कदे छोरी भूखी रहे, नया नया परिवार है, के जाणे के पहचाणे है, और न्यू और कह बेला उड़ै सब कुछ खत्म हो गया। बाबू तन्ने कदे बोलना नहीं आवे। ए बेटी, कह दे, ठीक सै, यो न्यू सोचा मैं उन्हें फोन करके कह दूं। हे माँ, हाँ। हे माँ, के न्यू ये ले जाऊं, क्या मैं घाल दे, लुकमा ले जाएंगे, लुकमा अरे, तेरी सासू देखेगी जाकर, फिर वो खलवाण लगी, फिर के करेगी? बाबू, म्हारा कमरा गाल पे सै, ठीक है? और जाली के कवाड़ ने खोल के और उस कमरे में धर दूंगी। तो अपना ठीक सै। ले, या पड़ी पड़ी घाल ले। ओ करो सा। हाँ, ले। न्यू कहे, माँ न्यू कह रहा ना पे, न्यू भी कोई कहा करे। न्यू भी बोल्या करे के छोरी ने, है ना? आधी उम्र जाली पर इसने बोलण का नहीं बेरा बेटी। देना दे दे, जो ले, ले बेटी। ओ बाबू, और भी दे दे। हाँ, और दे दे, सारे बेटी। दे दूं? ना बाबू, दे दे। दे दे ना बाबू, मेरी तो बत्ती केस है। ले बेटी। ले माँ। आ माँ। ये बच्चे, कहाँ लालच ठीक ना होता बेटी। के बाबू, लाख दो लाख ले लिए, बताइए, पैसे दस के तो सही। माँ ये। अब तो 10 दिन तो लकड़े जागा तेरा बेटी। ठीक है। माँ फिर उड़ा। के उड़ा? के उड़ा? बाबू, मैं ना जाती, उड़े हाँ। काहे चाहेंगे ये बूढ़े। ये बेटी ऑनलाइन मंगा ली तो फोना में लिकड़ जा, आ जा, घर आए दे जा है। ए माँ, वो पिज्जा है ऑनलाइन, ठीक है? ए बेटी, वो पूरे भी आ जा सै। वो पूरे है बरगा सै गोल गोल, मोटा मोटा। डट जा बाबू, ना क्या का बेरा होता, मुंह भी मत पाड़्या कर। फिर तू खोल का बता दे अपनी के समस्या तेरी। आ बाबू, क्यूकर बता दे, तो मैं इतनी समस्या का ही ना बेरा पट्या सै के पूड़े की लाड़ी सै, ओड़े पूड़े का कौन बनाऊगा? ये बनाने सीख लेती अपनी माँ घरे, इनका भी बनाने तो आवै सै, इब आगे के बेरा किसे पावे, बनान दे के ना बनान दे। अच्छा, इब रोटी भी तो खाण सीखेगी। असल में तो मेरे बाबू का भूलण की आदत सै, बेरा तो इसने सब ये तेरी माँ याददाश्त कमजोर सै। बेटी, तेरी माँ हाथ खुआ दूंगा, तेरी सासू दे। ओए, जाए रोए का कुकर कह दूंगी। नया नया तो छोरी का ब्याह होया सै, इबे महीना, महीना 20 दिन बरत लेण दे, किसे माणस सै, बेरा पाट जाएगा। मेरी तो छोरी पूड़े की लाड़ी सै, पूड़े बनाइयो। और घरा बिठा लिए इसने नाटके तो फिर ठीक है। मैं ना जाती। इतना हमारा जाना तो पड़ेगा। बेटी, जाना तो पड़ेगा। हाँ। हाँ। ठीक है। चल, वो बटे बाट देखता होगा। हाँ, बाट देखना है बटे। आ जा। बाबू पूड़े, मैं क्यों करूँ? आए। पूरे ये करते दिए तेरे एक हफ्ते दिए रे। बाबू, ये कै दिन चलेंगे? एक हफ्ता। पूरा खराब करना आगे पाछे तो लोगों का बना ली बेटी, और क्या बताऊं? तुम ना बता, पूड़े, पूड़े, रोटी खाण कद सीखेगी? आ जा। देख, बेहूदी के चाले हैं, पूड़े बांध के दिए हैं छोरी ते। सोचनी चाहिए इसकी माँ ने। बैठाई छोरी ने। छोरी ने बैठाई, वो पूड़े बांध के दिया करे छोरी ते। हाय, के बात होगी, पूड़े बांध के दे दिए ते? कै दिन खाओगी उन्हें? नू सोचू, नई नई सै, इब जाए पाछा के बेरा अगली बनाण दे के ना। बनाण दे के ना बनाण दे, हमने ठेका ले रखा है। ये नू भी कोई बोले ब्याह दी, ब्याह दी छोरी, इब अगला का काम सै, बनाण दे के ना बनाण दे। तो जब मैं तो कहूँ सूं, नई नई, इसके बेरा बनाण देगी ना, दो चार दिन खा लेगी। तो बावली समझा करे, बटे उला करया, हैं? क्या चीज ना मना करे सै भी? तोड़ा ते क्या है का, कोई तो हमने ठंडा बे तो मैं कह रखी सै छोरी। नो ने दिया, आगे मैंने दिए। ठीक सै, तू कह है तो टाल कर दूंगा, आगे देने की तो मैंने दे दिए। ये ले, माँ की आत्मा इसी हो, छोरी को ना देखी जाती, हाँ। रोंदी। रोटी खा ले, ले खा ले माँ। ठीक सै, खेत में गया था के? खेत में जा रहा था। अच्छा, पानी हो गया उनमें पूरा? सोलर चल रही सै। ठीक सै। शाम ताई। ले आऊं सूं। ओए माए। कति चलती ना चक्कर आऊं, मैंने कहूँ बीमार होने की कसर तो है नहीं, पर मन्ने तो कति अंधेरी आवे है। हे भगवान, वो टिप्पन में मेरी माँ ने पूड़े भेजे थे, पूड़े दिए थे, वे भी खत्म हो गए। मैं क्या खाऊं? दो दिन हो गए मन्ने, और इतना काम करना पड़ा, मैं किस तै कहूँ? अक मन्ने रोटी अच्छी ना लागती, मन्ने पूड़े बढ़िया लागे है। अर इकी माँ ते फिर भी सुधी लागे, और वो तो कति इतना छोला दिद्दे काढ़ काढ़ के आवे, मैं किसने कहूँ? हे भगवान, अरे माँ, मेरा पेट दुखे सा भुंडा। हे भगवान, के मैं तो राह बता। के पेट तो सब भरया, अगर कोई रोटियां तो भर ले, मैं पूड़ियां तो भर ले, बता के दिक्कत है? अरे मेरी माँ ने कॉल नहीं करी ना मेरे बाप ने, और कर देते ना आज या नौबत ना आती। ए माँ, पेट दुखे सा भुंडा। ये परले कमरे में अनंत है। ले वो देवर तो बूझूं, पूड़े खाता होगा ना, उड्डो डबालका का ना, पूड़े खाने जी करया करे। अर के बेरा वो यहाँ भर दे, और उसके सहारे मेरा भी पेट गुजारा हो जा। अबे जान की हिम्मत तो है नहीं, पर हिम्मत मारूंगी, जाऊं सहज सहज। हाय माँ, हाय, हाय, हे भगवान, हे भगवान, वो हाँ भर दे। मैं उसके पाँव धो धो पीऊँ, एक बै न्यू कह दे, भाभी पूड़े तार ले, अपनी माँ ते बुझवा दे। हे भगवान। देवरे। हाँ भाभी। के करे है तू? भाभी, टीवी देखूं। फिर पढ़ भी लिया कर, टीवी देखे जा। अच्छा ठीक है, पढ़ लूंगा। बताओ, आपको क्या काम है? न्यू तो तू मन्ने घणा बढ़िया देवर लगा, सब तो बढ़िया। एक काम कहूँ तो मानेगा? ठीक है, मान लूंगा, मानने का होगा तो। मानण का है। अच्छा। सुने, वो पड़ोस में नहीं है पूजा, अर पूड़े तारे हैं। अर तो भाई न्यू कहा कर, पड़ोस के उतरे ना, अर तो अपने भी तारने चाहिए। वो तो डांगरां तै खुआण ताईं भी तारे हैं। अर पूरी बात भी ना सुनता। अर डांगर क्यों खावे हैं? पहले के माणस बेरा कितने स्वस्थ रहा करते, पूड़े खाते, गुलगुले खाते, लापसी खाते, हलवा खाते, अर ईब ना खाते। ठीक है, कह देना अपनी माँ ने, पूड़े तार देगी। तेरी तो भाई एक भी बात ना टाले। ना, मैं ना कह सकता, मेरा तो सैंडविच खाने का जी कर रहा है। देवर जी, मैं फिर भी बना दूंगी, सच में बना दूंगी, पर तू एक पूड़ा की कह दे, और पूड़े भी मैं आप तार लूंगी, बस एक हाँ भरवा दे। मैं नहीं कह सकता अपनी माँ को, क्योंकि वो, उन्हें पता है कि मैं पूड़े नहीं खाता। मैं मैगी भी बना दूंगी तेरी, और उसका ब्रेड का हलवा भी बना दूंगी तेरे ताईं। पर एक बार अगर वो सैंडविच बनाते हो तो बना लो, वरना मैं नहीं कह सकता पूड़ों। तू अपनी भाभी ताईं इतना भी नहीं कर सकता? मैं भी थारे काम करूँ हूँ। मेरी माँ ने बेरा है कि मैं पूड़े ही नहीं खाता। ठीक है देवर, बना दूंगी मैं तेरे तै, ठीक है ना? हाँ, यो तो नाट गया, कती झूठे भी ना भरता, और मेरे तो पेट का पीतळ लिकड़या जा रहा है। देवर देख ले, एक बार फिर सोच ले, ना तो देख ले, होली आवे, सूट तार दूंगी। आप सूट तार लियो चाहे कुछ कर लियो, अब मैं सैंडविच बनाना हो तो बना लो, वरना मैं नहीं कहा करता अपनी माँ को। ठीक है देवर, तू के मानना है? आया आगे पाछे और पाछे जा है। इब सासू ने के बताऊं, कै दिन हो गए मन्ने पेट में किमे गेरे। और मन्ने तो लगा कदे खाली टोकरी में पड़न हो रही हूँ। आए, काकी के घर में तो मन्ने ऐसा लगा है, कढ़ाई चढ़ रही हो, पूड़े तार रखे हो। आए, पूड़े तार रखे हैं, मैं तो जाऊँ हूँ। काकी। आए रेखा। हाँ, राम राम काकी। राम राम। आए, आज कुकर आई तू? ठीक सै ना? ए, मैं तो ठीक सूं। मैं न्यू आई, सीधी लिकड़ जागी, पर आवे नहीं गी। आगी ना काकी, आज न्यू क्यों उलाहने दे है? फिर मैं ठीक दूं के मैं दूसरे, हाँ बता। दूसरे ना है, जे बता आगी ना, तू न्यू बता, किसे के जाया करूं मैं? मैं ल्याणी लाडली काकी का बेरा ले आऊं। ना, ठीक सै, आ जाया करे। और सुना, एक काम हो तो बता दिया कर, उनकी के मैं न्यारी बहू हूँ, तेरी भी सूं। इसा तो किमे काम होया पड़ा ना रेखा, जब होगा तो मैं तन्ने बता दूंगी। तेरी सासू ठीक सै ना? हाँ, वा तो ठीक सै। बेबे, वा भी ना आती। ए काकी, काम में बड़ी रह सै, इसा टाइम लागे सै उसने। और फिर न्यू सोचा कि ले भई, आणी स्याणी है, आजकल जमाना कौन सा, न्यू सोचा कदे को सिखा जा। हाँ, ना, ठीक है। काकी, एक बात कहूँ? हाँ। कढ़ाई चढ़ाई थी कि पूड़े पाड़े तारे थी? ए बेटी, पूड़े तारे थे, इब तार कर लोटी थी। अच्छा। आए, मेरा तो जी सा आ गया चोखा। तारे तो हैं। अरे काकी, इब मन्ने तो तेरी आदत का बेरा, तू कितनी बढ़िया है, इब तू हलवा बनाओगी, का और किमे बनाओगी, तू पूड़ा ही खवा देना। असल में मैं खाया तो करूँ नहीं। हलवा बना दूंगी और पूड़े धरे, पूड़े खा ले, बता। ना, न्यू तो मैं है ना, अपनी लाडली काकी ने दुखी ना करूं। और पूड़े तो बस मन्ने अच्छे ना लाग्या करे, पर न्यू है मीठे तो सै। अणी काकी के हाथ भी खा लूंगी। और ले बेटी, भी लाई पूड़े। ले काकी तावड़ी सी। इसका इतनी आग लाग रही सै, मैंने इसकी दो पूड़े गेर दिए और पर ये नहीं डट रही, देख ले। ए काकी, कोई बात ना, तू लिया ने। नीत खराब हो रही इसकी भी। हे भगवान, इब जी में जी आया है, our new कहूँ पूड़े खाने जी ना करता। ए, मन्ने तो इब एक हफ्ते में जाके ने सांस में सांस आओगा, लिया काकी तावड़ी। ले बेटी। ले काकी। ओहो। तत्ते हैं, इनके टूक कर लूं। काकी देखे तो ना है। ना, ना भरया है। मैं काकी और ले आओगी कि ना ले आओगी? ले बेटी, 24 तो तने खा लिए। अरे यो एक 25वां सही और खा ले, ले। ए काकी, न्यू के मन्ने कती डांगर मान रही सै, ले, आधा ही खांगी। ठीक सै, तू मन्ने कती डांगर ला रही सै। ए बेटी, डांगर के, तू तो डांगरा ने भी फैल कर रही सै। के 24 खाए हैं, के घणे खाए हैं? ना बेटी, कोने घणे खाए, अरे तो जमाए थोड़ी खुराक सै। इतनी में और बुआ ने देखे, तेरे तो घणी ठीक सै। देखा? और 24 तो खाए हैं, के घणे खाए हैं? ना बेटी, कती भी घणे कोन्या। बता, 24 में तो म्हारा पूरा कुणबा खावै, इब और तारणे पड़ेंगे। मन्ने तो अच्छी टोकी आ। अरे बे, आज तो जी सा आ गया कती। इसा जी करे जणू दो चार और खा ले, पर जंगा नी पेट में कती भी। अरे इब तो है ना, इस पाणी का आग ला। पहला लोटूंगी थोड़ी, एक हफ्ते की भूख वो हुई है मेरी ता। काकी, 2 मिनट लोट जाऊं? ए बेटी, लोट जा, तेरा ए घर सै, बता। काकी, मेरा समझ के तो मैं आ गई, ना तो वा बात सै, मैं तो किसे कर लखाया भी। ए बेटी, नून कर ले सिराणा, नून पढ़ ले। बता, मैं ऐसी लोटगी, इतने पूड़े खाएगी, आपे लोटेगी। मन्ने तो और तारने पड़ेंगे ना बड़का के। अच्छी टोपी। अरे माँ, आए, मैं तो काकी के घरां हूँ और मैं तो पूड़े खा के आड़े पड़गी। और के टाइम हो रहा, मन्ने तो न्यू भी ना बेरा, और टोकरी भी खाली है। काकी। हाँ बेटी। ए काकी, क्या बज रहे? ए बेटी, 5 बज रहे हैं सांझ के। सांझ के? और? अरे काकी, मेरी सासू के कहेगी? वो तो मन्ने पूरे पाने में का टोती हांडगी होगी और खप्पर भरणी के रखे के कहेगी, तन्ने मैं ठाई क्यों ना? ए बेटी, मन्ने तो नू ना ठाई, तेरे गेल तो अपन री सो नू नी कहा करे, बोल्या बिल्ली सो चूहे खा पाछे लचर पचर होकर चाल्या करे। और नू पड़गी तू, मखा ले सो लेगी। ए काकी, जब मन्ने तो उए कड़ लाई थी, जब तू न्यू तो देखे, अब वा नादान बहू है, तेरी जिठानी के कहेगी, मेरी जिठानी के कहेगी आए पीछे? ए बेटी, थोड़ी बहुत आन में ठा देती। मन्ने तो ना ठाई, मखा रात नै का तो बखत तो उठ रही होगी, सो जाण दे, कोई बात नहीं। 9 बजे की मैं कह दूंगी कि मैं कहवेगी तो मैं आ जाऊंगी। ना, तू कुछ मत कहिए, ठीक सै ना? और तेरे तै तो वा भी कट्या करे, घरां मत आइए, ठीक सै? अरे मैं तो ना कट्या करे वा, राजी बोल्या करे मन्ने तो। घरां जागी तो तू न्यू कहेगी, इतने पूड़े खाए, पोल पट्टी पाड़ेगी ना। मेरे आए पीछे तो है ना, वा तेरे तै लागी कट्टण। न्यू कहेगी कि मैं मांगण आवे सै, न्यू करण आवे सै, रुपया नै वो करण आवे सै, देण आवे सै, आज चून सपड़ गया, आज हल्दी सपड़ गई। आई, उसने और इतनी बात कही मेरे बारे में। अरे काकी, तू तो मन्ने प्यारी इतनी लागे, मेरी माँ जैसी लागे, मैं जा तक हूँ। मैं तो ये ठीक सै। ठीक सै बेटी। काकी, 9 बजे की लिकड़ रही हूँ, आज तो सारा ठीक सै, चली जा। सारा कुणबे नै टोह ल्यूंगी। पता देख, नू कहा के वा तो घरां मत आइए, मैं तो इतनी राजी बोल्या करां, हमारा तो इतना गढ़ है, दोनों का दुरानी जिठानी का, काम ना करते, पट मर जाएंगी जरूर। मेरे किस्सा बाकी सारे पूरे। डट जा। हाँ, ये देखे सुथरी तो की चूड़ी ले आई, क्या ये चीज ना कदे नाटी ना, अर ना बता कर गई, ना कदे कहा सुनी हुई, थोड़ी बहुत हो जाती इतनी मानती। ए बहू तो उल्टी सीधी ना बोलूं है, तो काम ना करे, सारे का तो फोन घुमा लिए। अरे बेबे, ना छोरे की कुछ शिकायत सुनी, मेरे तो बतावे कि मैं हो आता। बेरा ना बेबे, बहू कड़ै उतर गई, के धरती तै तले गई, के आसमान में चली गई। आए सुदेश, राम राम। आई के बताऊं, ने बेरा ही लग गया होगा क्या बात का। आए, ए, ठीक राम राम। हे बेबे, के ठीक सूं, ठीक कर सूं जीजी। आए, नू पूछूं, तेरी मेरी कहा सुनी कद होगी बेबे, तू मेरे तै कद कटण लागी? ना जीजी, कदे भी ना मेरी तेरी बता साझे में थे जब कदे हुई ना बेबे। वो ही तो है। पाछे तो काम के पड़े सै, जो तू काम करे, उन्हें बूझ कर करे, मैं करूँ, तन्ने बूझ कर करूँ, कदे भी ना हुई। वो थारे बहू तो नू कह थी कि मेरी माँ तेरे तै कटे, म्हारे मत आइए, तेरी चुगली काटे जा मेरी माँ। हाय, तू नू बता, बीता के भी कानो सै बेबे, पड़ोसियां ताई भी न्यू ना बता रहा कि मन म्हारी बहू चाल पड़ी, चली गई, बेरा ना कित चाल गई तड़के। अर मेरी बेबे इस सोच में शर्मानती ने तेरे धोरै फोन भी ना करे, तेरे धोरै बुझी नहीं। किते ना जा रही, पाणी नै जा रही सै, म्हारै आई थी खाली टोकणी थी जब वा। अच्छा। हाँ, पाणी नै जा रही होगी। इतनी तेजी 9 बजे की जा रही सै। वाए तो कहण आई सूं तने, म्हारै चली गई। हैं। हैं, तो मन्ने तार रखे थे पूड़े। हैं। तो नू बोली काकी, ये खाए, खा ले पूड़े। तो नू बोली काकी ले आ दे। आए वा। आए, थारे पूड़े खाएगी वा। और नू कहूँ। नहीं, नदान दस रे रे। कोई ना बेबे, उन्हें नहीं मानी होगी, म्हारा थारा करके न्यारा न्यारा सा, हैं? नू कहूँ, उसने थाम के बे खाण नै देंदे कोन्या के? है, देती क्यों ना? आए बे, उसकी तो खुराक। अपने आदमी गेल्या खावे रोज, मन बे, तो कदे दिया नहीं करूँ बेबे, मैं न्यू कह दूँ, ना कहे का ताला मंदरा ना कुंजी, जीजी कितना ही खाओ, कोढ़ाने खाओ, क्यां बनाओ। बेरा कोन्या बेबे, मेरे तो गई थी पूरे 25 पूड़े खा के आई सै। ठीक। हाँ, 25। पूरे 25। हाय, डांगर सै या। देख ले तो मखान इतने, इतनी खुराक किसे की भी कोनी। खाया ही होगी, पर तुम थोड़ी जोड़ मत ना बेबे, वो एक दो, दो तीन खा लिए होंगे। हाय, मैं जोड़ू सूं, हाय, इतनी भी मेरे को भरोसा ना है, हैं? बेबे, जचती सी कोनी बात, कर कदे 2 लाख तक तन्नै कही ना सै। दया आगी, दया आगी। या तो आड़े बैठी पाई। आए। टोकरी तार दूं माइक में। ले बे, तेरी आंख्यां आगे बजवाऊंगी। कदे मन्नै न्यू कहे तेरी काकी इसी सै, तेरी काकी इसी सै। बे, के मैं कैस नहीं हो रही हो, तो बहू ने भी बताऊंगा मैं। आए। हाँ, माँ। न्यू कहूं सूं। हाँ। कद मन्नै न्यू कह दी, तेरी काकी इसी सै, इसी सै। अब टाइम लाग गया, जब एक आधी बजे चली जाना, तो जी दूर पड़े सै इनका घर, जाया ना जांता। इन्हें तो सारी ये पौधी आके ने। ना माँ, कदे कुछ ना कही। अर तेरे आंख्यां आगे, कदे तन्नै या भी ना ही देखी होगी कि हम काम हो ना, जब आ जाए करया कर, हम न्यू नहीं दुरानी जिठानी रहूं, या मेरा घर काटै, मैं ईका काटूं। ना बेटी, तू तो हमारे मन पड़वावे दोनों की लगा के, हैं? ना काकी, इसी कोई बात कोनी, बस मैं तो न्यू कह दी थी। फिर तू न्यू बता, बता, कहने की घर में बैठ, इतनी सूधी बने रही तू। मन्नै तो आज मेरे बटे तू खप्पर भरनी है। माँ, के घर भी पड़वा देगी तू। मैंने के कर दिया माँ, न्यू बता। तू न्यू बता, तन्नै घर में खाना ना मिलता? मिलना है माँ। 25 पूरे खा गी तू। अरे तो खान की भी बता दी, को खान की बात भी बताया करे। अरे, बताने की बात तो बताइए जाएगी। 25-25 आजकल मर्द माणस तो ना खाए जानते। पूछ ले, मेरी तो कोई जचती भी, इससे पूछ ले, क्या खाई सै। ये बात तो उठ गई तो बताऊं। ना बेबे, खा का इसे अब मुँह बताना से कल बताने लाग रही बेबे। तू झूठ ना बोल, आज ताईं ना बोली, फिर मैं न्यू ना जचती। अब 25 खाया कर। दोबारा तारे मैंने तो बालका ताई। माँ, ये बात तो खुल गई तो बताऊं। मन्ने जन्म लेके कदे रोटी कोना खाई, मैं सारी हाण पूड़े खाया करती। और मका कदे आड़े मन्ने कोई कुछ कहे, तू छो माँ, तेरा बेटा आवे, कोई ना तुम खाते दिखे तो मेरे तो कदे मुंह ना पाट्या। ए खप्पर भरनी, के ऊपरा तले ले बेबे रसोई में केम्मा बनावे, केम्मा खा, आप भी खाओ और हमने भी खवावे। अरे बता, खाण पीण का कौन नाटै सै? माँ, मन्ने तो शर्मांती। अरे खप्पर भरनी, तेरे के क्यों खाना चलना पूरा वैसे? तन घरा भी ना आई तू, मन्ने सोच इतनी और सारे फोन घुमा लिए तेरी रसनाइया में। एक हफ्ते की भूखी थी, मैं तो खा के ना फिर सोए गई, नशा हो गया माँ मेरा। अर मैं कहूँ, आए बेरा ना पाप, एक दिन तो पहले एक नाम नहीं तक कही, आए सुक्ति आवे है, क्यों जी ना लग रहा, क्यों खाना ना कोन्या के। बता, बता दे रे, तेरी सासू है, माँ बरगी तो सै। बता, आज भी तो बता दी कि मैं पूरे बिना कुछ खाए ना नाटक सै तने बनाना। काकी नहीं आज क्या करती, मका कदे छो माँ आवे, कदे छोड़ देवे, फिर मारा इतना भी उतना। अब माँ बाप दोबारा ब्याह दे। इसी ना तेरी सासू, ठीक सै? ठीक सै, तो माँ आज पीछे मैं कदी किसे का नहीं जाऊं, और ना, मैं रोज तार के खाया करूंगी, ठीक है ना? अब भाई बात सै बेटी, चोखा तू अपने चली गई। हाँ। भाई भैया का के दूसरा घर सै, पर बतानी चाहिए थी, इतनी छोटी बात को ना। ठीक है माँ। ये बुरा ना मानिए। ना। मानना, नदान दास समझानी तो पड़ेगी। काकी मन्ने माफ करिए जो तेरे बारे में कही, और माँ मैं कदे ना किसे का नहीं जा। और है ना, माँ के तो पूरे खाया करूंगी, मारी तार ले माँ। चोखा तार ले, जी करे जितने तार ले, आप भी खा, हमने भी खवा। वो अच्छे हो सब पूरे तो। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। बच्चा ने प्यार, बचला ने आशीर्वाद, मारे तो बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै, तुमने देख लिया होगा। भाई बहू ने पूड़े खाने की आदत थी, पूड़े खाने कोई बुरी बात कोना भाई, वाही बात सै। खाए पिए तो किसे के टोटे नहीं आया करते, स्त्री डाला जी ला के कमाओ और खावे बेशक जी ला के लो। और तेल जो खाओगा ना भाई, तेल घी ते भी बढ़िया हो है, खाना चाहिए तेल। दूसरी बात, पूड़े तो बेबे कोई सुआ में एक के सारी उम्र खा सके है, जो रोटी ना खावे। और आदत हो जाता, बाहर नहीं खाने चाहिए, अपने घर में किम्मे बनाओ और किम्मे खाओ। खाए पिए तो बोला ताते पानी तक घर नहीं जलता, टोटा नहीं आनता। और यो भी लेकिन बदनामी है भाई, न्यू लखाए जा की का के बन रहा की का ना, उसमें बुराई है बे। अपने घर में चाहे भूखा सूखा लुक्का पानी पी ले, उसमें इज्जत है। दूसरे घर जाकर बैठन खान में, दो की चार लगांग लगाई, फिर बोलण जोगी नहीं रहती लुगाई। अपने घर में ही खाना चाहिए बेबे। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। अरे माँ, आई कै बज गए? आई मैं काकी के घर आई ताई हूँ। काकी री। हाँ बेटी। ए काकी, कै बज गए? ए बेटी, 5 बज रहे सै। सांझ के? अरे। आए काकी, तेरी जिठानी के कहेगी, वा तो मन्ने कती मार गिरागी, आज यार सारे का ढूंढ ल्यूंगी। मैं तो तड़के 9 बजे की लिकड़ी ओड़ू हूँ काकी, तन्ने ठा क्यों ना दी? ए बेटी, मखा ले सोवै सै। वो बिल्ली नहीं सो चूहे खा, लचर पचर होकर पड़ ज्या करै, मखा ले सो जाएगी माड़ी बार। सो जाए।